पीछे एगो माहौल बदले वाला सॉन्ग आ गइल बा त जी हाँ गाइस, रउआ लोग सही सुनता लो हमनी के पीछे एगो माहौल बदले वाला सॉन्ग आ गइल बा जौना कि बोल बा सरसों के तेलवा। हाँ गाइस, त इ सरसों के तेलवा एगो सॉन्ग बा अइसन कि जौन के पूरा माहौल बदले वाला इ सॉन्ग बा एकदम। जी हाँ गाइस, तो चलिए जानल जाए कि सॉन्ग में का बोले बा ना हमनी के एकर सिंगर बा ना हमनी के खेसारी लाल यादव यानी कि ट्रेंडिंग स्टार हमनी के खेसारी लाल यादव। और एमे का बोले बा ना चलिए जानल जाए वीडियो के आगे देखत रहल जाए। हमनी के खेसारी भैया का कहता ना कि काहे 4 दिन से रतिया बेकार करलू धनी हमरा से तनिको ना प्यार करेलू। काहे 4 दिन से रतिया बेकार करेलू धनी हमरा से तनिको ना प्यार करेलू। का कहता ना कि तोहरा के देलू हमार मुंडवा बिगाड़ी के तो हमरा के देलू मुंडवा बिगाड़ी के। तो हमी के भाभी जी का कहते हमी के भाभी जी कहता रही कि सरसों के तेलवा पे ये परसों से मल ले तबो न जाला दर्द डार के। खेसारी भैया कहता ना कि धनिया तोहरा बिना ई मनवा लागे ना कहीं ना कि तू ही आधा धरलू चुमा लेवेला रोजीना। गाइस, तो हमी के भाभी जी का कहते भाभी जी कहता रही कि हाई वोल्टेज वाला दादा छुअनी मुअनी ए दादा मुअनी अरे कि हाई डार के तरह से के बाद हमें खेसारी भैया का कहता ना कि काहे नकरा पसारेलू बेकार के। तो हमें खेसारी भैया का बोलते ना खेसारी भैया बोलते ना कि जाने काहे रहेलू हट के अवन सूटो संगे चिपक के मजा ले ला तू डट के काम बाटे 10 मिनट। गाइस, मम्मी के भाभी जी का कहते रही कि लेके पिए पलंगिया पर धसनी कसनी ए पिया कसनी जबरी कोरवा में। गाइस, हमी के खेसारी भैया का बोलते ना कि पागल भाई बने देख के तारे सिंगार के। गाइस, तो सॉन्ग बा ना माहौल बदले वाला एकदम धमाल मचावे वाला सॉन्ग बा। गाइस, तो अगर वीडियो अच्छा लगल तो चैनल के सब्सक्राइब कर लो, वीडियो को लाइक कर लो, ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर लो कि आप सब ऐसे वीडियो लावत रही।